मूं पक सुञाता पंहिंजा हुआ के धारियनि सां गॾु धाड़े में। मूं पक सुञाता पंहिंजा हुआ के धारियनि सां गॾु धाड़े में। ते वाट ॾसियाऊं वेरिन खे वेही वांगीअड़नि जे वाड़े में। मूं पक सुञाता पंहिंजा हुआ के धारियनि सां गॾु धाड़े में। तिन गाहे गाहे गाह कया कई ॻाढ़ा गभरू ॻोठाणा। तिन गूंज मचाई गोलियुनि जी थिया वांगी वतन में वेगाणा। तिन भाग भलीरन भाग्यन जा सब भींग कयाहूं भूभाणा। तिन साह सुकायो सांगिन जो। तिन साह सुकायो सांगिन जो हर सांगी सीनू साड़े में। जित चर्चा चारई पहर चमन में चोड़ेलिन जा चाग हुआ ऐं मालवंदन में हाग मतारा मारूअड़न जा माग हुआ। जित लाखें लोइन वारिन लाइ लोआरिन जा लाग हुआ। उत चिबरन जा चीखार त चौडिस हेबत नाकी हाड़े में। उत चिबरन जा चीखार त चौडिस हेबत नाकी हाड़े में। से मारूअड़न खे मारे मारे माल मडियूं सब मेड़े विया ऐं खेठ खड़ा सब खाहड़ जा हू खोटा खोटे खेड़े विया। से वक्त खां अॻु में वांगीअड़न खे वाचूड़े जीअं वेढ़े विया। से रहज़न रातो रात अचीकी राज विझी विया राड़े में। अॼु धारियनि खे ॾिस धार करण लाइ धरती धूणे धिंग उथिया आहिनि। अॼु लाल लखे लजपाल खणी के लोहन जहिड़ा लिंग उथिया आहिनि। अॼु सूर्य सारी सिंध मंझां खणी सानन जहिड़ा सिंग उथिया। से मुर्की मरंदा मारींदा से मुर्की मरंदा मारींदा ईंदो महंदा जो बि मेड़े में। मूं पक सुञाता पंहिंजा हुआ के धारियनि सां गॾु धाड़े में। अॼु गद्दारनि खे गर्क कबो ऐं करियूं ग़ुलामी छो गैरनि जी। पर पहिरीं पटणी पाड़ अथो हिन घर जे चोर वॾेरनि जी। जिन कुड़म सॼे सां कीस करे आखाक बणायो पेरनि जी। अॼु पसचे मुंशी पहुच पई हर पहवर पेर उघाड़े में। मूं पक सुञाता पंहिंजा हुआ के धारियनि सां गॾु धाड़े में। थे वाट ॾसियाऊं वेरिन खे वेही वांगीअड़नि जे वाड़े में। मूं पक सुञाता पंहिंजा हुआ।